देवा जी, तुंहर छुटकी बहिनी। पति ने गुस्से में आकर कर दी पत्नी की हत्या। ते ह डंडा कइसे करथस वो? मैं तेला रखे बर आ रहे हैं। हाँ। हाँ, बच गेंव दादा। हऊ, त आ गेस तीजा ले? नहीं तो राखी फूट गे। आ गे तीजा ले करा था। ले, ले, त जान कुछ खाए बर दे ना। जान निकाल के नइ खा सकत। हेलो, हाँ बहिनी, काय करत हस? हाँ, आ गेंव तीजा ले। हाँ, हाँ, हमला तो हाँ 50,000 के सोना दे हे बहिनी, अउ 10 ठन साड़ी दे हे 10-10 हजार के। अउ मोर बाबू कहत रहिसे हेलीकॉप्टर भेजवावंव का कहिके, त मैं केहे हंव कि हमर घर के ला तो चलाए बर नइ आवय, त कहाँ लेगहूँ बाबू, मत दे अइसे कहिके, त नइ दिस। हाँ, हाँ, देवत हंव। हाय, ए दे बहिनी, अतनेच हरय, अउ कछु नइ मांगे हंव या। कई झिन मन तो तीजा मांगेच बर गे थे, वहाँ सोना चांदी 10-10 ठन लुगरा ला। मोला ये सब पसंद नइ आय बहिनी, मैं अइसने नइ। जा देखा तोर 50,000 के झुमका ला। जइसने गे हे तइसने आए हे भाई, अउ जबकि पइसा दे रहे तेला पूरा उड़ा दे हे। हाँ, बनवाए बर दे हमर बाबू ह, बनही तब नानबो, समझे? अउ चिल्ला चिल्ला सब झिन ला बता दे। जा ना, कुछु खाए बर लान दे ना। नइ बनांव कहत हंव त समझ नइ आवत हे, जा बना के खा ले। तीजा जाना रहिस त बहुत प्यार से बात करत रहे हस। हाँ त, अब थोड़ी ना जाने तीजा दे म प्यार से बात करहूँ। वक्त में गधा भी बाप बने बर लागथे। ये ले जा, धो के आ। अच्छा, मैं धो के आवंव? हाँ, ले धोबे बस, आबे मत। जियत में दाई ददा पानी नइ पावे, जियत में दाई ददा। बेटी पुष्पा, ए बेटी पुष्पा, आत रही। भाई, ये डोकरा कोन हे? मैं तोर बबा हरंव बेटी। हाँ, त? मोर पाँव पर ना। हाँ, मोर नाम पुष्पा हे, मैं झुकंव नहीं। मैं तोर बबा होत हंव बेटी। हाँ, महूँ माधुरी दीक्षित हरंव। ये कइसे माधुरी दीक्षित होबे बेटी? ओह त हमर जमाना म वह नेशनल क्रश रहिस हे बस। समझ रहे हो? समझ रहे हो आप? मैं ह सही म तोर बबा हरंव रे। महूँ सही म माधुरी दीक्षित हरंव गा। अभी कोनो तोर दाई ह जियत रहितिस नहीं बेटी, त एक घांव अउ रेंग दे रहितिस। छोड़, ते निपट गे, तऊ काय करे बर आहच? अरे बेटी, मैं ह पितर माने बर आए हंव रे। बरा भजिया बनाए हस तेला दे, अउ जादा बात करबे नहीं त रानी हाला लेग जा, हमर डोकरी खड़े हो। ले, ले, ले बाबा, मैं नाराज हो जा रहा। जियत में दाई ददा पानी नइ पावे, जियत में दाई ददा पानी नइ पावे, मरे म। कइसे अब्बड़ सुखात जाथस यार, खाथस पीथस कि नहीं हो? खाबे पीबे नहीं हो, ते कोन समय वहाँ मोटा गे हे। चल हो, तनी बइठ के कुछ खाबो यार। चल, चल, उती बइठ के। पी कर हाँ, बइठ ठंगा। हाँ, बता। त कइसे तुंहर घर बरा वरा बनाथे कि नहीं गा? शरम लागथे, पितर पाख चलत त बरा नी बनाही। से बात करथस ओ, हमर घर बरा बचपन से बनात आथे। भले कोन निपटे हे तेला नहीं जाने, लेकिन मोर बरा खास मतलब, यहाँ लंबा लंबा, यहाँ चाकर चाकर। कहाँ हो? बरा। ये साले चमड़ा मन ला, देख गुण संस्कार नहीं साले मन ला रे। तोला काय हो गे हो? अब देख, आगू में बैठ के दारू पियत हे। त तोला का करे बर हे हो? अब आगू में बैठ के दारू पियत हे, अउ मैं सियान आदमी, मोर मुंह लार ह टपक गे, त मैं का करंव, मांगेंव त दिस नहीं हे। त सारा मन ह, सियान हो गए तो दांत ह सड़ जाही किथे सारा मन। अरे वाह, संस्कार, कूट कूट के भरे संस्कार। अब बैठ तो हो, धर तो, धर तो। अइसने संस्कार दिही लइका मन ला, ओकर मन के का फुटेरे बर्बाद कर दी। अरे तोला फटुरे किथे, फुटुरे नहीं कहा। अरे साला बइला का तरके, वो फटुरे नहीं, फ्यूचर कहिथे, फ्यूचर। अटरिया ले खड़े होके करे रे इशारा, अटरिया ले खड़े होके करे रे इशारा, सजन बेली जान मारे वो करे। कइसे हो? बरा खा हो? तोरे कस मा फुसमाहा रहिबो। अउ ते हो मंकी, खास बरा? तुम्हर घर तो दार तको नहीं होही, काला खाही, कइसे रे? दार तको कुछु खा हे? काय करबे हो, पितर के बरा ल घलक ले ले खाय लागथे। बाबा मन निपटतिस त वहू मन नहीं निपटत हे। खाय ल मिलतिस तो कम से कम निपटतिस त। पितर के बरा कोनो ले खाथे, तेल धसावा का रे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। ये रहिस हमर मन के नवा वीडियो, कइसे लगिस होही आप मन कमेंट में जरूर बताओ। बोला। लाइक और शेयर दबा के करो। लाइक, शेयर, सब्सक्राइब दबा के। अब एक तो ना आईफोन ला धरे हो कि दिखावा ते दे। अब बहुत सर के। अउ कुछ, अउ कुछ। बने लाइक, सब्सक्राइब, शेयर करे करो दबा के। अउ कुछ बोलना बे। वीडियो ला थोड़ा जल्दीबाजी में बना हन, अगर कोई भी प्रकार के गलती होही तो ओकर बर माफ कर दूहू। अउ अभी बहुत व्यस्तता चले के कारण हमन ह वीडियो ला अपन जल्दी जल्दी नहीं ला पावत हन। अउ यहू मन पूरा पढ़इया लिखइया लइका हरे, बड़े पढ़ई में ध्यान नहीं रहा, लेकिन पढ़इया लिखइया लइका हरे। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, इसने सपोर्ट बनाए रहू हमेशा के लिए ना रे। हाँ। ठीक है।